सिंध जाई नियाणी प्रिया कुमार जी आज़ादी लाइ प्रिया कुमारी एक्शन कमेटी जे सॾ ते दादू में बि एजाज़ मलकानी, दानिश खुश्क, मंसूर पंवर ऐं अब्दुल हमीद मेमण, एजाज़ मल्ला, अर्ज़ मोहम्मद मक्सी, सज्जाद मल्ला, फिदा हुसैन सुमरो, इसराज हिस्पाणी, सारंग चन्ना ऐं ॿियनि जी अॻवानी में एहतिजाजी मुज़ाहिरो करे दादू प्रेस क्लब आॾो धरणो हंयो वियो। मुज़ाहिरीन चयो त 3 साल गुज़रण बावजूदि सिंध सरकार प्रिया कुमारी खे आज़ाद कराइण में नाकाम थी वई आहे। IG सिंध तोड़े सिंध जा हुक्मरान मासूम नियाणी प्रिया कुमारी जी आज़ादी लाइ संजीदा न आहिनि। एतिरा संजीदा हुजनि हा त हिन वक़्त ताईं प्रिया कुमारी बाज़ियाब थी पंहिंजनि वारसनि वटि पहुची वञे हा। हुन जो त हुक्मरान अक़ल खां कम वठनि, नियाणी खां ग़ाइब कराइण वारनि हथनि जा सहूलतकार ऐं सलाहकार न बणिजनि। हुन चयो त प्रिया कुमारी वाक़े जी तहक़ीक़ात कंदड़ टीम जे टिनी आफ़ीसरनि SSP जावेद जसकाणी, SSP तनवीर हुसैन तुनियो ऐं SSP अमजद शेख ते मुकमल एतमाद आहे। उमेद आहे त टई आफ़ीसर रियासती दबाव क़बूल न कंदा, प्रिया कुमारी खे पंहिंजी नियाणी सम्झी आज़ादीअ लाइ कोशिशूं कंदा। जो त प्रिया कुमारी जी बाज़ियाबी लाइ अक़लियती बिरादरी जे अॻवाननि, सिविल सोसाइटी जे नुमाइंदनि, उस्तादनि, शागिर्दनि समेत मुख़्तलिफ़ मकतब ऐं फ़िक्र सां तालुक़ रखंदड़ शहरनि वॾे अंग में शिरकत कई।